आज हमरे भदौली सरना में इकट्ठा हुई साप्ताहिक पूजा पाठ कर दौरान हमरे इकट्ठा हुई। हमरे कर चितरंजन भाई संग मन सहित टेंगरिया गांव जात हैं और पूरा इस सरना धर्म के चितरंजन भाई मन जगह जगह जाए के सबके सुंदर कौन फैलात हैं। उनकर तहे दिल से मैं इमन के धन्यवाद देवे चाहो ना। ऐसा हमरे के भी लागेला कि सब जगन जाए के बढ़ाव और ठीक है, जहाँ जहाँ भी हमरे के निमंत्रण मिलेला हमरे जैला और के पूरा कोशिश करीला। हम सब सरना धर्म माने वाला मन के यह कहे के चाहब कि जितना सरना माई में धर्मेश बाबा में शक्ति है शायद ही और कोई जेके हमरे और मन के मानी ला ओकर में है। कल कि हमरे कर पुरखापति जब तक जब से कि ई और मन के मानी ला उकर से पहले से, यानी कि जब से हमरे कर जन्म कर्म होए वह टाइम से ही धर्म हमरे कर चलते आ है। इकरे से जितना भी हमरे कर और भी चीज़ है वो सब सृजन लेके और एक अवतार का रूप ले है। तो मैं सब सरना माने वाला मन से कहे चाहबो कि सब कुछ के करते हुए भी हमरे के एक दिन बीते दिन कर समय दे के चल आयो के याद करवाएं। मोर मानना है कि अगर चाल आयो में आबाएं मन तो उनकर घर में दुरा में सुख शांति मिली। इतने कह के पाएँ तो अंत करे चाहो। परिचय दे, परिचय। हमार मेन गांव तो सरदा है, फिलहाल सिसई में घर बनाए के रहो ना। मोर नाम चंद्र भगत, ex BSF और कुछ मतलब रिटायर our कर बाद में हम सरना प्रार्थना सभा से जुड़ के आदमी के समझाए बुझाए कर कोशिश करत। ठीक है, चलो। जय धर्म। जय धर्म। ना चित्रानंद दादागर नमायती मिल रहा अरे नेरा की नमाय जिया बहुत साली खुश लग गली और एरा के नाम तार सारा लिखम पनीर मारी नमाय जिया बहुत खुश लग गली और मारिन भाइयों बकर नमाय भदौली धरती पे तीनों बारचारी दादा बगर के और मारिन तहे दिल से धैर्य धर्म में। जय धर्म। माता।